बुलेटिन च तुं'दा स्वागत। पैह्लें खास-खास खबरें कन्नै में प्रमिला जम्वाल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें वर्चुअल तरीके नै रशिया च पूर्वी आर्थिक मंच दे खु'ल्ले इजलास गी कीता संबोधित। भारत ते अमरीका नै Air Launched Unmanned Aerial Vehicle गितै परियोजना समझौते पर कीते दस्तखत। मुल्ख भरै च हुनै तोड़ी 67 करोड़ 9 लक्ख कोविड वैक्सीन दियां खुराकां लाइयां गेइयां न। कोविड थमां ठीक होने दी दर 97.45 प्रतिशत ऐ। राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी हुनै तगर 65 करोड़ कोविड वैक्सीन दे टीके हासल करोआए गे। आयुष मंत्रालय नै आयुष रोग निरोधी औषधियां बंडने लेई इक मुहिम शुरू कीती। खबरें दी तफसील शा पैह्लें इक सनेहा। राष्ट्र नै 18 ब'रें कोला मती बरेसू दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी लेई आंदी दी ऐ। अस युवा स्रोतें गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े स्रोतें गी इब्बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, कीजे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं होवै तां घर गै र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क लाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मुतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते 1075। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे ऊर्जा दे खेतर च भारत ते रूस दी सांझेदारी दुनिया दे ऊर्जा बजारें च स्थिरता आह्नने च मदाद करी सकदी ऐ। पूर्वी आर्थिक मंच दे खु'ल्ले इजलास गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे भारत ते रूस गगनयान कार्यक्रम दे राएं अंतरिक्ष दी खोज दे कम्मै च हिस्सेदार न। दौनें मुल्ख अंतर्राश्ट्री बपार गितै उत्तरी समुंदरी रस्ते गी खोलने च बी हिस्सेदार होङन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत ते रूस केईं प्रोजेक्टें पर रलियै कम्म करा करदे न। प्रधानमंत्री होरें इस गल्लै दा जिक्र कीता जे देसै दा सब्भनें शा बड्डा शिपयार्ड मंझगांव डाक लिमिटेड दुनिया दे किश सब्भनें शा म्हत्तवपूर्ण बवसायिक समुंदरी ज्हाजें दे निर्माण गितै रूस दे ज़वेज़दा दे कन्नै सांझेदारी करग। श्री मोदी होरें रूस दे दूर दरेडे पूर्वी इलाके दे विकास गितै राष्ट्रपति पुतिन हुंदे नजरिये दी सराहना कीती। उनें आखेआ जे भारत इस सुखने गी साकार करने च रूस दा इक भरोसेमंद भ्याल साबत होग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे 2019 च जिसलै ओह् मंच दी बैठक च हिस्सा लैने आस्तै व्लादिवोस्तोक गे हे, उस्सै बेल्लै उनें दूर दरेडे पूर्वी इलाके सरबंधी नीति गी लागू करने लेई भारत दे धेइयै दा ऐलान बी कीता हा। उनें व्लादिवोस्तोक गी स्हेई मायने च यूरेशिया ते प्रशांत दा संगम करार दित्ता। श्री मोदी होरें आखेआ जे भारती सभ्यता च संगम दा इक खास म्हत्तव ऐ, जेह्दा मतलब ऐ नदियें, लोकें ते विचारें दा संगम। भारत ते अमरीका नै विजन पायलट आह्ले Air Launched Unmanned Aerial Vehicle आह्ली परियोजना पर समझौता कीता ऐ। दौनें मुल्खें बझाटै रक्षा तकनीकी सैह्योग गी तगड़ा करने आह्ली भेठा एह् इक म्हत्तवै आह्ली गैंह् ऐ। ALUAV गितै परियोजना समझौता रक्षा तकनीकी ते बंज पैह्लकदमी DTTI दी हवाई सरिस्तें दे सांझे कार्यकारी ग्रुपै तैह्त कीता जा'रदा ऐ। DTTI दा मुक्ख उद्देश्य भारत ते अमरीकी सैनिक बलें गितै साथ सैह्योग आह्ले उत्पादन ते भविक्ख दिएं तकनीकें आस्तै रलियै अग्गें बधने दे मौके पैदा करना ऐ। DTTI तैह्त अपने-अपने कार्यक्षेत्र आह्ले इलाकें च जिमीं, नौसेना, हवाई ते एयरक्राफ्ट कैरियर तकनीकी बारै सांझे कार्यकारी ग्रुप खडेरे गेदे न, तां जे आपूं चें दी सैह्मति आह्लिएं परियोजनाएं पर ध्यान केंद्रित कीता जाई सकै। DRDO च एरोनॉटिकल डेवलपमेंट एस्टेब्लिशमेंट, ADE, ते हवाई सेना दी अनुसंधान प्रयोगशाला, AFRL, दे हवाई सरिस्ते आह्ले निदेशालय ते भारत ते अमरीकी हवाई सेना इस परियोजना समझौते दी अमलावरी गितै मुक्ख संगठन न। विदेश सचिव हर्षवर्धन श्रृंगला होरें कल अमरीका दे विदेश मंत्री एंटोनी ब्लिंकन हुंदे कन्नै मलाटी करियै दौनें मुल्खें बश्कार दपक्खी सरबंधें ते अफगानिस्तान च बने दे हालात बारै चर्चा कीती। अमरीका दे सरकारी दौरे पर गेदे श्रृंगला होरें अमरीका दिएं विदेश उप मंत्री वेंडी शेरमैन हुंदे कन्नै बी मलाटी कीती। उनें भारत ते अमरीका बश्कार सेह्त, रक्षा ते सुरक्षा, बपार ते रास पूंजी सनै साइंस ते टेक्नोलाजी, जलवायु परिवर्तन, साफ ऊर्जा आह्ले सैक्टरें च सामरिक सांझ भ्याली बधाने ते लोकें-लोकें बश्कार सरबंधें गी होर निग्गर बनाने बारै बी गल्लकत्थ कीती। एह्दे अलावा उनें अफगानिस्तान च बने दे हालात ते भारत प्रशांत खित्ते सनै कोविड महामारी ते दपक्खी हितें आह्ले होरनें मामलें पर बी गल्लबात कीती। केंद्री गृह मंत्रालय ने आखेआ ऐ जे भारती वीज़ा जां फ्ही कोविड करी भारत च फसे दे बदेशी नागरिकें लेई भारत च रौह्ने गितै तयशुदा अवधि गी 30 सितंबर तोड़ी बधाई दित्ता गेआ ऐ। पैह्ले एह् सुविधा 31 अगस्त तगर दित्ती गेई ही। मंत्रालय नै आखेआ ऐ जे कोविड-19 महामारी कारण बनी दी स्थिति करी 31 मार्च कोला पैह्ले बक्ख-बक्ख किस्म दे वीज़ें पर भारत आए दे बदेशी नागरिक उंदे जाने आह्लिएं थाह्रें दियां डोआरियां उपलब्ध नेईं होने करियै इत्थै फसी गे हे। नेह् बदेशी नागरिकें गी भारत सरकार नै बिजन कुसै शुल्क जां कुसै होर किस्मै दे हर्जाने दे भारत च वीज़ा जां ई-वीज़ा जां फ्ही stay stipulation period on gratis basis उप्पर होर समें आस्तै रौह्ने दी सुविधा देई दित्ती ही। गृह मंत्रालय नै आखेआ ऐ जे नेह् विदेशी नागरिकें गी फारेनर्स रीजनल रजिस्ट्रेशन ऑफिस, FRRO, जां सरबंधत FRO च इस म्हीने दी 30 तरीकै तगर कोई अर्जी देने दी कोई लोड़ नेईं ऐ। कठुआ जिले च सरकारी स्कूलें दे नांऽ देसै लेई शहादत देने आह्ले सुरक्षा बलें दे जवानें दे नाएं पर रक्खने दा कम्म शुरू होई गेदा ऐ। एह्दे तैह्त चंदवान आह्ले सरकारी हायर सकैंडरी स्कूल दा नांऽ शहीद सपाही बुआ दित्ता सिंह हुंदे नांऽ पर रक्खेआ गेआ ऐ। शहीद सपाही बुआ दित्ता सिंह सरकारी हायर सकैंडरी स्कूल दे प्रिंसिपल राकेश जसरोटिया होरें आखेआ जे एह् साढ़े सब्भनें आस्तै बड़े मान्नै आह्ली गल्ल ऐ। शहीद सपाही बुआ दित्ता सिंह हुंदी पोतरी श्रेया राजपूत नै इस पैह्लकदमी लेई सरकार दा धन्नवाद कीता ऐ। उनें आखेआ जे एह्दे कन्नै विद्यार्थिएं अंदर देश सेवा दी भावना पैदा होग। कठुआ जिले च गै बरवाल आह्ले हायर सकैंडरी स्कूल दा नांऽ बदलियै शहीद नायक योगराज सिंह सरकारी हायर सकैंडरी स्कूल करी दित्ता गेआ ऐ। शहीद नायक योगराज सिंह हुंदी घरैआह्ली नीलम देवी हुंदा आखना ऐ जे इस पैह्लकदमी कन्नै औने आह्ली पीढ़ी गी उंदे बलिदान बारै पता लग्गी सकोग। नायक योगराज सिंह होर सन 1994 च कश्मीर च अफगान आतंकवादी कन्नै टाकरे दौरान शहीद होई गे हे। उनें आखेआ जे ओह् शहीद योगराज होरें गी ऐसा सम्मान देने लेई प्रधानमंत्री मोदी हुंदा धन्नवाद करदियां न। अज्ज समूलचे डुग्गर प्रदेश च बच्छदुआ दा धार्मिक पर्व रीति रिवाजें कन्नै मनाया गेआ। इस मौके डुग्गर प्रदेश दिएं महिलाएं पूरे रीति रिवाज दे कन्नै पूजा अर्चना कीती। इस बारै साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्लबात करदे होई कठुआ दिएं रौह्ने आह्लिएं शकुंतला देवी ते रेखा कुमारी होरें गलाया। तो अपने बच्चों की भलाई के लिए, उनको आगे बढ़ने के लिए ये मनाया जाता है, बच्चों की रक्षा के लिए और घर में सुख शांति के लिए। जम्मू कश्मीर में ज़्यादा मनाते हैं। मेरा नाम रेखा शर्मा है, मैं यहाँ शिवानगर में रहती हूँ। बच्छदुआ बच्चों के लिए मनाया जाता है, ये डोगरों का त्यौहार है। हमने इसमें अमरोट बनाते हैं और साथ में जो हमारा डोगरों का ट्रेडिशन है, फ्रूट होता है, फल, सारा कुछ पूजा जाता है। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै जंदी 9 अगस्त 2021 थमां पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया @75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। सभनें शा पैह्ले जवाब भेजने आह्ले त्रै श्रोताएं गी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नांऽ दा ऐलान अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटन च घोशत कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखियै भेजन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाका राहें उंदे घरै तोड़ी पुजाए जाई सकन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै प्रमिला जम्वाल। मुल्ख भरै च राश्ट्री कोविड टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 67 करोड़ 9 लक्ख शा मते कोविड रोधी टीके लाए गे न। पिछले 24 घैंटें दरान 74,84,000 थमां मते कोविड रोधी टीके लाए गे न ते 45,000 कोला मते कोविड दे नमें मामले बी सामनै आए न, जिसलै के 34,000 शा मते लोक इस संक्रमण थमां ठीक बी होए न। इस्सै अवधि दौरान मुल्ख भरै च कोविड थमां ग्रस्त 366 मरीजें दी मौत बी होई ऐ। अजें तक्कर 3 करोड़ 20 लक्ख शा मते लोक कोविड संक्रमण थमां ठीक होई चुके दे न। सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे कोविड थमां ठीक होने दी दर 97.45 प्रतिशत तक्कर पुज्जी गेई ऐ। कल 16,66,000 कोविड नमूनें दी जांच कीती गेई। अजें तक्कर मुल्ख भरै च 52 करोड़ 65 लक्ख लोकें दी जांच कीती जाई चुकी दी ऐ। बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी अजें तक्कर कोविड रोधी वैक्सीन दियां 65 करोड़ शा मतियां खुराकां उपलब्ध करोआई दित्तियां गेदियां न। केंद्र सरकार नै एह् टीके मुफ्त ते राज्यें पास्सेआ सिद्दे खुशखरीद आह्ली श्रेणी तैह्त उपलब्ध करोआए न। राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 1 करोड़ 20 लक्ख होर टीके भेजे जा'रदे न। केंद्री सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश अजें बी 4 करोड़ 36 लक्ख टीके उपलब्ध न। मंत्रालय नै आखेआ जे केंद्र सरकार कोविड टीकाकरण अभियान दा विस्तार पूरे देसै च करने आस्तै वचनबद्ध ऐ। आजादी का अमृत महोत्सव तैह्त अपनियें गतिविधियें गी जारी रखदे होई आयुष मंत्रालय नै आयुष दोआइयें दी बंड ते जीवन शैली ते खुराक सरबंधी लिखित दिशा निर्देशें सरबंधी अभियान शुरू कीता ऐ। आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल ते आयुष राज्य मंत्री डाक्टर मुंजपारा महेंद्र भाई होरें सांझे तौर पर इस अभियान गी शुरू करोआया। अगले इक ब'रे दे दौरान मुल्ख भरै च 75 लक्ख शा मते लोकें गी बमारियें थमां बचाऽ सरबंधी समर्थ बधाने आलियां दोआइयां बंडने दे कन्नो-कन्नी उनेंगी कोविड महामारी दा मुकाबला करने सरबंधी हिदायतें बारै जानकार बी बनाया जाग। कोविड-19 लेई आयुर्वेदिक दोआइयें आली किट गी आयुर्वेदिक दोआइयें च शोध सरबंधी केंद्री काउंसल पासेआ त्यार कीता गेआ ऐ। इस मौके वर्चुअल तरीके कन्नै दित्ते गेदे भाषण च मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें आखेआ जे सब्भनें लेई खरी सेह्त यकीनी बनाने दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नजरिये ते मिशन च योगदान देना इस अभियान दा मकसद ऐ। म्युनिसिपल कमेटी रजौरी दे उपाध्यक्ष भारत भूषण वैद होरें जिले दे लोकें गी अपील कीती ऐ जे जिले च कोविड-19 दी त्री लैह्र थमां बचने लेई ओह् कोविड वाजिब तौर तरीके जारी रक्खन। अपने इक बयान च उनें आखेआ जे किश एहतियात दी सख्ती कन्नै पालमा कीती जानी लोड़दी, जिआं मुंहै पर मास्क लाना, हत्थें दी सफाई सुथराई, गैर जरूरी किट्ठें च नेईं जाना ते टीकाकरण करोआने कन्नै कोविड-19 दी त्री लैह्र थमां बचेआ जाई सकदा ऐ। कृषि उत्पादन ते करसान कल्याण जम्मू दे निदेशक के के शर्मा होरें कल कृषि फार्म चक्क जग्गड़ च कुदरती रूपै नै ब्हाऽदार पॉलीग्रीन हाउस, एनवीपीजीएच च वैज्ञानिक तरीके नै त्यार कीती गेदी सब्जियें दी पनीरी दी बंड दा उद्घाटन कीता। बिजन मुनाफे जां घाटे दे आधार पर बक्ख-बक्ख सब्जियें दियें बनकियें दी पनीरी सब्जियें दी काश्त करने आह्ले करसानें च बंडी जा'रदी ऐ। डायरेक्टर होरें सब्जियें दी पनीरी करसानें च बंडी। उनें फार्म च हासल जिमीं दे बारी-बारी सिर पूरे इस्तेमाल पर जोर पाया तां जे पैदावार बेहतर कीती जाई सकै। बमारियें थमां रैह्त पनीरी सब्जियें दी काश्त गी इक मुनाफे आह्ला बपार बनाई सकदी ऐ। इस मौके पर दस्सेआ गेआ जे हाड़ी फसल 2021 दे पैह्ले गेड़ तैह्त चक्क जग्गड़ ते कृषि भवन जम्मू च स्थापत एनवीपीजीएच ढांचे च बंद गोभी, फुल्ल गोभी, कड़म, लेट्यूस ते ब्रोकली दे 3,80,000 पौधे त्यार कीते गे। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।